इस्सै करियै में साढ़े जेह्ड़े एमपी न जुगल किशोर शर्मा होर, उं'दा धन्यवाद करना कि उ'नें आखिरकार इक आवाज़ चुक्की ऐ रेलवे फाटक दे बारे च, जो कि बहुत ज़रूरी सी। रेलवे फाटक इक ऐसी जगह ऐ जेह्ड़ा ओह् निं दिखदी कि कोई बजुर्ग ऐ, कोई औरत ऐ, कोई बमार पेशेंट ऐ, फाटक बंद होना ते बंद होना गै। उन्न अपनी मनमानी करनी ऐ, जिसलै खु'ल्लना उन्न उसलै गै खु'ल्लना। लंबी कतार लग्गी जंदी। अज्ज तुस इक पिक्चर जेह्ड़ी ऐ तुस दिक्खा दे, ओह्दे च किन्नी लंबी कतार लग्गी दी ऐ। ते दोस्तो, जिसलै जेही तेही करदे होई फाटक खु'लदा ऐ ते शरधालु बेचारे निकलदे न उत्थूं दा। अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से रेल मंत्रालय का ध्यान अपने संसदीय क्षेत्र और विधानसभा विजयपुर की ओर ले जाना चाहता हूं। यहां रेल लाइन जा रही है और रेलें आजकल 25, 30, 40 रेल रोजाना चल रही है। रोड ओवर ब्रिज की जरूरत है। गुढ़ा सलाथिया, पुरमंडल, उत्तरबैनी और नगरोटा और विजयपुर क्षेत्र के लोगों के लिए ये विजयपुर स्थित पर रोड ओवर ब्रिज चाहिए रेलवे लाइन के ऊपर, ताकि सैकड़ों गाड़ियां जो घंटों तक खड़ी रहती हैं वो ना रहे और लोगों को परेशानी का सामना ना करना पड़े। ये बहुत ही महत्वपूर्ण है साथी अध्यक्ष महोदय। तो इसलिए मैं ये कहना चाहता हूं कि रोड ओवर ब्रिज गुढ़ा सलाथिया और राय सचैनी में बनाया जाए, ताकि लोगों को कोई परेशानी ना हो। धन्यवाद। क्योंकि अगर तुसें वोट लैने न, तुसें कम्म करने पौना, गल्ल सिद्धी ऐ। ते अगर कम्म निं करगे ते लोक बी अगली बारी मूंह चाढ़ी लैंदे न, फिर तुस उं'दे घर जाने जोगड़े निं रौंह्दे। संसद च बोलेआ ते ऐ, उसदे उप्पर ठप्पा कुसलै लगदा ऐ, ओह् अप्रूव्ड कुसलै होंदा ऐ, एह् दिक्खना एह् बाकी ऐ। क्योंकि गल्लां बातां ते बड़ियां होई जंदियां, लेकिन जिसलै तक कम्म निं लग्गै उसलै तक यकीन निं होंदा। और मिगी उम्मीद ऐ कि एह्दे उप्पर कम्म जल्दी गै होई जाग। दोस्तो, में गल्ल करा ना इस रेलवे फाटक दी। जि'यां कि तुसें सारें गी पता कि इत्थूं दा निकलदे होई थलोड़ी, बदवाल, गुढ़ा सलाथिया, अपना उत्तरबैनी होई गेआ, मंडल, परमंडल, सरमाल, कमीला, नगरोटा, लवली, किन्ने सारे ग्रांऽ न जेह्ड़े इस रेलवे फाटक दी चपेट च आंदे न। होर बी मते सारे न। इक महिला जिसलै गर्भवती होंदी और इ'नें ग्राएं च हॉस्पिटल च ऐसी सुविधा नेईं ऐ कि ओह् अपने बच्चे गी इत्थै जन्म देई सकै, इस करियै उसगी रेफर करदे न विजयपुर, सांबा, रामगढ़ जां शालामार। और रेफर करने दे बाद च रेलवे फाटक ते एम्बुलेंस गी पर ते नेईं लग्गी जंदे कि ओह् टप्पियै पारे चली जा ते उत्थै पुज्जी जा। और प्रेगनेंसी दी इन्नी ज्यादा दर्द उसगी झेलनी पौंदी ऐ रेलवे फाटक दे पिच्छे खड़ोइयै। इक गड्डी आंदी ऐ, दूई वेटिंग च होंदी ऐ, फिर दूई जंदी ऐ, फिर कुतै फाटक खु'लदा ऐ, ओह् बचारी हस्पताल पुजदी ऐ। कोई स्नेक बाइट दा शिकार होंदा ऐ, कोई ज्यादा बमार होंदा ऐ, कोई बजुर्ग ज्यादा बमार होंदा ऐ। इस करियै में साढ़े जेह्ड़े एमपी न जुगल किशोर शर्मा होर, उं'दा धन्यवाद करना कि उ'नें आखिरकार इक आवाज़ चुक्की ऐ रेलवे फाटक दे बारे च, जो कि बहुत ज़रूरी सी। अज्ज हर ग्रां निवासी इस दे उप्पर धन्यवाद गलांदा उ'नेंगी कि उ'नें आखिरकार उं'दी आवाज़ चुक्की। हालांकि एह् आवाज़ बड़ी पैह्लें चुकोई जानी चाहिदी ही और इत्थै रेलवे फाटक दा निर्माण होई जाना चाहिदा हा कोरोना दे टाइम पर, क्योंकि कोरोना दे टाइम पर अगर एह् बनदा, क्योंकि यातायात ठप्प हा, गड्डियां जा दियां निं हियां, जेह्ड़ा आवाजाही ही ओह् सारी बंद ही, ट्रेनां बी बंद हियां, एह् जेह्ड़ा पुल दा निर्माण होई जंदा ते सब कम्म ठीक होई जाना। लेकिन हून जेह्ड़ा ट्रेनां बी आवा जावा दियां, यातायात बी चला दा ऐ, थोह्ड़ी दिक्कत परेशानी होंदी ऐ। लेकिन कोरोना दे टाइम पर अगर एह् कम्म होई जंदा, गड्डियां शड्डियां सब बंद ही, स्कूल कालेज सब बंद हे, यातायात ठप्प हा और एह् कम्म जेह्ड़ा हा आराम कन्नै होई जाना हा। लेकिन एह् कुसै दी नज़र च निं पेआ। चलो, देर आए दुरुस्त आए, लेकिन फिर बी संसद च बोलेआ ते ऐ, उसदे उप्पर ठप्पा कुसलै लगदा ऐ, ओह् अप्रूव्ड कुसलै होंदा ऐ, एह् दिक्खना एह् बाकी ऐ। क्योंकि गल्लां बातां ते बड़ियां होई जंदियां, लेकिन जिसलै तक कम्म निं लग्गै उसलै तक यकीन निं होंदा। और मिगी उम्मीद ऐ कि एह्दे उप्पर कम्म जल्दी गै होई जाग। दोस्तो, मेरा कम्म हा आवाज़ चुक्कना। मैं इं'दा इस गल्ल दा बी धन्यवाद करगा कि उत्तरबैनी पर मैं इन्नियां आवाज़ां चुक्कियां लगातार, और उत्तरबैनी जेह्ड़ा कम्म होआ दा ऐ, परमंडल जेह्ड़ा कम्म होआ दा ऐ, जेह्ड़ा जि'यां कि उद्धर दे जेह्ड़े डीडीसी न अवतार सिंह होर, उ'नें मिगी गलाया कि इक फंड आया ऐ जेह्दे च मंदर साढ़े रिपेयर होंग, जेह्ड़ी सड़कां बनङ। में उसदा बी धन्यवाद करङ कि बच्चें दी जेह्ड़ा ग्राउंड दा कम्म ऐ, ओह् जल्दी गै लग्गी जाना। दोस्तो, कम्म होंदे न ते चंगा लगदा ऐ, शैल लगदा ऐ, क्योंकि अगर तुसें वोट लैने न, तुसें कम्म करने पौना, गल्ल सिद्धी ऐ। ते अगर कम्म निं करगे ते लोक बी अगली बारी मूंह चाढ़ी लैंदे न। फिर तुस उं'दे घर जाने जोगड़े निं रौंह्दे, क्योंकि तुसें कम्म निं कीते दे होंदे, कि'यां जाना? अगर में पेपर याद करियै निं गेदा होगा, पढ़ियै निं गेदा होगा, ते में हाल च जंदे गै कतराना कि यार, केह् पेपर देन जाना, मिगी आंदा कक्ख निं। फिर अग्गें पिच्छें मूंह मारदे रौह्ना बस, इत्थूं कुछ लब्भै, इत्थूं कुछ लब्भै। लेकिन अगर घरूं गै त्यारी करियै गेदे होगे, मेह्नत कीती दी होऐ, ते कॉन्फिडेंस लैवल गै इक होर होंदा। और थुआढ़ा ध्यान सिर्फ अपनी लिखाई दी तरफ होंदा। तुस लिखदे ओ, पेपर देइयै अच्छे नंबरें कन्नै पास होंदे ओ। इ'यां गै राजनीति ऐ, अपना कम्म करो और अच्छे नंबर कन्नै पास हो। दोस्तो, तुस दिखदे रहो जम्मू परिवर्तन। मिलने आं किसी होर खबर कन्नै। जै हिंद, जै भारत, जै डुग्गर।